ए पाणी दी बादळो काई झरे नायका। येरी आरत तम करलीजो। ए पाणी दी बादळो काई झरे नायका। बोला। येरी आरत तम करलीजो। हो, तो ये भजनेर आनंद मानतानी विठ्ठल धोंडीराम राठोड, ए भाऊ समती 101 रुपयार देणगी आई छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवाभाया सामकेती आशीर्वाद। भजन पूजन कशासाठी? माणसाला माणूसपण येण्यासाठी। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। करन भजन कच, ए पाणी दी बादळो काई झरे नायका। वारे, वारे, वारे। अंगार दी तेज काई झरे नायका। येरी आरत तम करलीजो। बाबा। ए अंगार दी तेज काई झरे नायका। बाबा। ए येरी आरत तम करलीजो। अंगार दी तेज काई झरे नायका। येरी आरत तम करलीजो। अंगार दी तेज काई झरे नायका। येरी आरत तम करलीजो। ए धरती दी पाणी काई झरे नायका। येरी आरत तम करलीजो। ये धरती दी भारी काई झरे नायका। ए येरी आरत तम करलीजो। धरती दी भारी काई झरे नायका। येरी आरत तम करलीजो। धरती दी भारी काई झरे नायका। वारे, वारे, वारे। येरी आरत तम करलीजो। ए काजळ दी काळो काई झरे नायका। येरी आरत तम करलीजो। अरे काजळ दी काळो काई झरे नायका। बाबा। अरे येरी आरत तम करलीजो। वारे, वारे, वारे। वाह। हा, हा। हा, हो, हो। शब्दे शब्देरो फेर छ भिया, एक हिरा एक कंकर छ। वाह। आपण दळण आचो कराचा। कसे सारू? माई खड, माई काकरा न रही चाय, माई पाचोळा न रही चाय, एर सारू दळण आचो कराचा। अन आचो करन गिळणी पे लेजावाचा। कसे सारू? ओ माईर कचरो काढे सारू। ये जीवनेन नूच करे जे माईर कचरो आपणेन काढेर छ। हमार गणेश महाराज सुंदर बात कियो। राम नाम, राम नाम छेरे आंग लिदो कुण, उत्पत्ती ही कुण, येर तपास आपणेन लागो कोनी। येरो तपास आपणेन लागो कोनी। राम तो वर छ। वाल्या कोळी नारदेरो उपदेश छेनी। पॉइंट छ। नारद कोनी क्यो महाराज। ओन दुसऱ्यारो उपदेश छ। हाई बी आपणेन देखेर छ। समाजेर मुंडांग आपणेन खर वात लायेर छ। रावण महाराज की जय कच काई कोई? केनी। अन हमार सिरसाळेम रावण करतानी दखानेर नाम साब। रावण। रावण। कडकडिया रे टोकण चढिया, झांझरिया को माट, कडची पाडी वाट, मळायर बेसगो ताट, भुरी वेसी राबडी, पचमार घी, तळगाव देशेर हळद कुंडो, डावी साणी डोकरी, वरद फाडरी मुंडो। या काई केरोस को महाराज। दळिया कमार भरोसे जाईस गाम, आंबा मोरे मसुरी दाळ, रंगेर खिचडी मोसरे सगाई लोणायक। कान्होबा तुझे कोळे खावे लांटीचे आडे। जन घर पामणो आव जाव, जन डोकरा क डोकरी। काळीन सदार। आपणेन काई कळी काळी आब। काळीन सदार के जन डोकरा अंगाडी जको जन्मलेर हांडी भांडा कोनी रे महाराज, जन बोळ्या शेर धुडेर। डोकरा के दिनो काळीन सदार। जन डोकरी काई केला? काळी तो केलागो, समागी केलागो। काळी म्हणजे हांडी, हांडी फुटगी केलागो। पण डोकरा केलागो, काळी समागी तो केलागो, बुचा बडदा मेल दनी केलागो। बुचा बडदा म्हणजे कोण? बुचा बडदा म्हणजे बोळ्या। आवडाकज मुंडो रच ओ। जब आवडाक मुंडेर बोळ्या मेल दिनी। डोकरी केलागी, लगाम लेनी केलागो। अंगाडी काई कडची वेती काई? अंगाडी रेते ते असे चाटू। अंगाडी आता अंगेती चोडो चाटून लार पातळो र। पण डोकरा हुशारी कीदो, बुच्चा बडदा लगाम लेनी तो केला, वलटो लगा दनी केला। पछ वलटो लगा म्हणजे एवढीच जाईन तो केला, दांडी सामती फेर केला, पण चहा बणा। जो खोडी नाकन चहा पीऊं म, पण बरोबरच तासेन भजन लाई। लूण नाकन पीऊं। हाव। एकणा शरत लागी ती, एक डोकरा किलो 2 किलो खोडीच खागो। निस्ता फाकी मार मार। जो मै 4-5 किलो खा जाई। पण भजन तासेनच लाई। भजन कत रेगो? राम नाम की उत्पत्ति कत हुई? सेर आगाडी लीधो कुण? मारो पॉइंट छ। हाई पॉइंट छ। एक बाई छ, अबे ताणी कुंवार, जोर वाया वियो कोनती, ऊ कुण छ? पॉइंट है भजन महाराज। आज आता कोनी चौदिशार माई फररे हमार गणेश महाराज। आपण समाजेन कळी चाय। रावण जेन कछ, रावण एकच मांगो तो रामे कंती। मन एकच द भगवान करन भजन केच। पाणीती पातळो म्हणजे काई? आपणो आत्मा। पाणीती पातळो म्हणजे आपणो मन। पाणीती पातळो। अंगारेती तेज म्हणजे आपणो क्रोध। रीस काई कमी आवच काई? रीस अंगारेती तेज। धरतीती भारी म्हणजे काई? पाप। बस पापेरो बाप कोण छ? बापे बस चाले तो नी आपण आप। जन तावडेरो बाप है तो आप तावडेरो बाप सूर्य छाई सेनच कळरो छ कोनी? नी म्हणे, तोन कोनी कळरो काई, तो मुंडी हालारो छानू हानू। तावडेर बाप बाचो छ, पण पापेरो बाप लोभ। लोभ। अन लोभ जर मनक्यान तयार वेगो, तो आपण केरे छा जगेम केरी कोई छेनी, पॉइंट ध्यानेम रे दो। जगेम केरी कोई छ क छेनी, तमार मत काई छ? कोई छेनी केरी, पण तम का बेटे छो आत? याडी छे, बाप छे, भाई छे, भेने छे। अन स्पष्ट मारसरीक भजन्या मारसरीक के जगेम कुण केरो छ? कुण के लागो कोई छेनी। प्रत्येकेर जगेर माई नातो छ। फक्त अतराच करतो आयनी, मारो जीव काढन दुसरेरेम घालतो आयनी, दुसरेरो काढन मारेम घालतो आयनी, अतराच फरक छ। मुंडे साहेब मरो जना काई कमी लोक हेते काई मरा? नाईक साहेब मरो जना कमी लोक कोनी वेते। एन जीवेप जीव देवाळ लोक वेते। पण एनच केरेच प्रेम द्यावा आणि प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा, जगाचा विसावा। अरे मुंगिया मटकी बाजरीचा, हबर देखताळी लाजरीचा। मुंगिया मटकी बाजरीचा, मुंगिया मटकी बाजरीचा। एक खेत देख मारो लालो भडका। बोल, बोल। एक फुटे पर थर जबरी खडका। माई खळ खळ काकरी वाजरी। मुंगिया मटकी बाजरीचा। खेत देख मारो लालो भडक, एक फुटे पर छ जबरी खडक। माई खळखळ काकरी वाजरी छ। अतराच कोनी राजू महाराज। अरे हेटेर खेते पेरो तुरीन साळ। तुरीर गे माई लांबडी पेरेम पेरो तुरीन साळ। वा। तुरीर गळे माई लांबडीर माळ। हावा। माई गोडे यात्री कुसळ माजरी छ, हाबरेड देखन लाजरी छ। खेत कुणसो? ई 3.5 हातेरो खेत। येन सदारो पहिले। ई जर खेत मस्त वेगो तो भजन। हमार गणेश महाराज सुंदर वात कियो। विषय मांडे वो। पंडू राजार केलागो श्राद्ध करे छ, नारद मुनी के दिनो। पॉइंट बरोबर, पण ये बापूर कार्यन श्राद्धेन ये तीन वस्तुर गरज छेनी। मारो पॉइंट छ। आज जे श्राद्ध कररे छा आपण बापूर, ये कार्यन तीन वस्तुर वो गरज छेई। वो तो दुसरी तीन वस्तु चावच। या तो गवा, एक सिंगी गवा चायेनी ये बापूर कार्य। आत सोरन फूल चायेनी। अन आत दुसरो वस्तु काई छ? काई दुसरो वस्तु? काई भाऊ? गंगा। ये तीन वस्तु रात चायेनी। म्हणजे का? पंडू राजानच लाग्याळ हेती हो। बाकीरेन कोनी लाग्याळ हेती। करन मार मुद्दो छ की श्राद्ध किदे। ए, अब जाऊ छू। ओ गंगान फेरो डाळी लावू छू। बाबा, अब जाऊ छू। भरे गंगान फेरो डाळी लावू छू। अब जाऊ छू। ए तीन भाई न तीन रे गामा। वरो माई भीम बोलवान। या बताऊं छू। या बताऊं छू। ए तीन भाई न तीन रे गामा। वरो माई भीम बोलवान। गंगा लावू छू। हो, विषय करन बोलेर, करन बोलू, मग नाही बोलून विषय। पण बोलेर वेळ छ करन बोलरो छू। एम कमी जादा वे जाय म्हणजे मन कळीय, ओतरा तमेन बोलेवाळो छू। भीम गंगा लेन गो महाराज। चले गो ऋषि जेरे खाना। नीरो पकडा दिनो सेना। सेना लावू छू। हो, तीन तीन काम लगाय। भीम केलागो गंगा, भीम गंगा लेन गो। अर्जुन एक सिंगी गवा लेन गो। स्वर्ण कमळ ले सारू नकुल गो। तीन तीन काम लगा दिने। पण स्वर्ण कमळ छ कत? गंगा सामू भीम जारो छ महाराज। चले गो ऋषि रे करा। हा। काई केरो रे हात जोडाना। या बया छू। हो, जन भीम चले गो महाराज, हातेर माई गदा, वो माटी जाड मुठ वेतो। सदा कोनी? भीम पाची पांडे माड मुठ वेतो। 101 कौरवेन मारेवाळो भीम। टोटलेन। एकलोज मारो। मारेवाळो माटी भीम लेलदो गदा हातेर माईन गंगार दिशा निकळो महाराज, जातू जातू वाटे पर ऋषीरी झुपडी आडगी, से झुपडीन केलागो, हमार बापेर वसरात केलागो, आओ खाय, चालो, चालो। आमंत्रण देनाको। जन वो विचार किदे, आमंत्रण तो देरोच केलागो, पण हम आवाचा, मन मालम जो केरोच ना, आवाचा, पण केलागो तू आंगाडी गंगा लानी केलागो। गंगा लाणो घणो अवघड छ। गंगा तोन आव कोनी। जन ऋषी मानरे कोनी, जन ऋषी काई विचार किदो, भीम काई केलागो। ए, काई केरो छा देखा ऋषीना। पछ भीम केलागो, अन्न मानते हो तो सोई ती केरोज केलागो, चालो। नजर मानते हो तो मार पर्याती म ले जाऊं। पण ये भजनेर आनंद मानताणी हमार भेनोई राम कनीराम राठोड, ये हमार भेनोई सामती 101 रुपया देन गया। धन्यवाद, धन्यवाद, शाबाश, श्यामकडे आशीर्वाद। तो वनेन कोनी द्याळो, तार पिसा मज खिसेम घाल्याळो जो। तो जना पछ भीम केलागो, म ले जाऊं छु। पछ से ऋषीन गोळा कीदो, गोळा आज। ए, चलो धारो गंगारो दिशाना। जान हुवरो गंगारो कना। गदा भरोचो। हमार गणेश महाराज नेहमी विषय गावत, म काई विषय गायेर मनक्या छेनी। बाकी पण हानू छे बाबो, महाराजेती कुणसीती डर लागेनी। फक्त डर लागे जे बेटे जेनेती। हा। मनक्या याद वेगळे दिकारे, हा, बमेर बम दिकारे से। मन तमारो डर लागरो। हाव, एवढी सासू बोडी से सुकारी, पण ये बमेर बम पार्टीची। कारण दोई भजन्या बमेर बमच बोलाय अजून। जर आपण जर एखादी सहज एखादा जर कुटे तो दोई मार खाय सरीक रेणू। आणि आता केरो तरी भाऊ कुठंच केलागो, आता साधा कुटेन केला। हा, कारण दिंडी वसंत मजबूत बोलाय। आणि कुटे तोय घर केनी, खरोच कुटे तोय केनी, ओवडी झडप्याळो मज येतो येने। ओ कशाने एवढी आणखी? मग झडपतो नी। पण एवढी आण कशाने की हो? कारण केर छ, महाराज कसोई जरी वाघ यो वाघ, वाघेरी मुछे जो उंदर खतरनाक होय कोण। ओर नाम उंदर। वाघ धापन मारेन जावन, उंदर बोळेम धरत जाव। वाघ अतरा चाबडी भिजभिजन जाव, बेटा न मारू तू। वो मुछे खतरनाक निंदे माव गोतो न जान बोळेम धरत जाव। वाघेन सुद्धा सदरेनी। हन पच ई आता काई येन कच दत्ता। दत्ता, येन कच चित्र कत्ता, बाबा, येन कच राजू, खल काजू। काय? नाही तर मला भैया बाजू। माईक, माईक दे नी, माईक, माईक। आणि आता हानू निस्ता हाजरी जो कनाई तरी पोतड्या साम हात लगाव। का तमार साम चाबी छे। या, म छोडू चुक तू छोडू, म छोडू तू छोडू, म छोडू तू छोडू, हानू विचारे विचारे हमार वेळ घाल री जो। एवढी ती खटाखट 100 एरी काई, 50 एरी काई, 81 एरी काई, चालूच। तमार सामती एखादी तो भवानी आणो हमें। हानू छे रे महाराज। काई केरो तू राजू महाराज, तो ना ध्यान देन सांभळ भजनेन। अरे। असो भीम बलवान रे ना गंगा फेरो वाटे ती जन। वाह। चलो यारो गंगा ना उले रे, उले रे, आयो। चलो यारो गंगा रे, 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 रे। आहो, भीम बलवान र, बलवान, आज भी बलवान। हा। महाराज गंगार हनु गदा मारो, हनु धार काढो। अन वो भीमो गंगान फेर नाको। हा। अनेक बहुशास्त्री बहुभेद, मता मतासी विरोध, विरोध करता बहु गेले। गेले। नाना शस्त्र धुंडाळिता, आयुष्य न पुरे सर्वथा, वाढू लागे संशयाची व्यथा। अनेक पुराणे अनेक अनेक जरी विय, पण मार दृष्टीती आतही वता जाई ईज केरो जोगो आत बी। तो जन भीम फेर लिदो अन फेरेर नंतर। हा। पण अब दी वस्तू रेगी, भीम गंगा लायो, हा। गंगा लियायो। लियायो नी। पण एक वस्तू काई छ। काई छ? जेन गौवा कच महाराज एक सिंगेर गावडी। हाव। हाऊ लाये, हाऊ। लाये। कुणसे जंगलेम गावडी रे ना, कुणसो मलक वेतो उभे ना। वा, वा। हा, हा, हानू हा। विचार पाडो रे भगवान रे, भगवान रे, आयो। काई ढोलके वाला दिए उभे रे, हा, हा। काई वजारो चिरु। धबडक धूम, धबडक धूम। 12मो छोडी आई, 13मो तू। वा रे वा। या। काई के? ढोलकी। काई केला बाबू? गोल। गोल। तबला। गोल। झांझ। गोल। धरती। गोल। सूर्य। गोल। चांदा। गोल। मनक्यार मातो। वर वा, गोल छ नी ऊ। नाकेर पाळणा। गोलच छ। आंगळी। आंगळी गोल। ही आंगळी कतरी? पाच। कोण के लागो? काय कमाल तुम्हाला? आंगळी छो, वलटो मापे तो छो, सलटो मापे तो पाच। अभी भाऊन मालम छ, सलटो मापे तो पाच। पण ये पाच आंगळीर माई पाच वाते छ। दिटे आवे नाही, नी बे नाही। ई आंगळी काय करच? ई आंगळी, ई आंगळी लगा। आंगळी। आंगळी, आंगळी, आंगळी को। आंगळी, आंगळी को। ई आंगळी लुडी लगावणी छी। अत्त लुडी लगाय, वत्त लुडी, ई आंगळी कामी आवच। पण ई आंगळी काई काम करच? वो आंगळी भेस। ई आंगळी भेसी रेड्यान जर शिकोडो वेगो तो नाक केम घालस, आती आंग तरी घालो आप। अबे ताईने शेंबडो वेगो नाक केम। अरे बाप रे। हाय। काय हल्या, हल्या घोर भाई। हा। ई आंगळी, પછી ई आंगळी टीको लगाय। गंध लगाय ना। हा, ई आंगळी कामी आवगी। हा। પછી ई आंगळी काय कीधी? काय कीधी बाबू? ई आंगळी जेवळेन शाळा में हानु वताय तो मास्तर काई येन लगी आवगी, जेन छुट्टी देवण। जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ, जाऊ। पाच आंगळी पाच काम करच या। हा। पाच आंगळी ती बाटी थेपोचो। हा। अन बाटी थेपती थेपती दी तीन गाळी झपकावचो। मंत्र छो। छोरान दोचो, माटीन दोचो। हा। नानक्या ओ। हा। ओ नानक्या, हमारो वांदर एवढी दिकाय तो एवढी मेल द। बाटी थेपेन चालू। पण ऊ बाटी माटी खाये। खाये। छिच्यावर खाये। खाये। जैसे खावे अन्न, तैसे होय मन. जसे विचारे दिया तू बाटी नाकीची, वो विचार वो उतर जावस। अन ही बामणे कन वात छ। गर्भे माईती संस्कार लगाडत महाराज, गर्भे माईती। खर वात। पेटेर माई बालबच्चा जर रेगे, हा। तो याडीर मातेम जसे विचार वो संस्कार बालबच्चा पडच। अब राम महाभारतेरज वात देका, अभिमन्यु गर्भेर माई वेत्तो, चक्रव्यूह कता अर्जुन केरो तो, सुभद्रा सांभळ रीतीन अर्जुन माईती अभिमन्यु हुकारा देरो तो। बरं, वा। पछ वात खोट छ? आज भी वो संस्कार पडच या, जेवळेन बालबच्चा पेटेम रच जसो याडी खाणो मांगच, पण मार भोजाई निस्ता छोरा पेटेम रे वजन निस्ता राखेल सुंगू कर असो बोळा हानो, बोळो सारे दाडो। अरे बापरे, अरे बापरे। हा। काय बरं? निस्ता राखेल सुंगू वाटच। अन परभाती उठन आवडा भलो डळोलेलं काळो झर कोल्यारो अन कर। कर। कप्पर। का ई छेनी। जे वेळेन आहे त्यार कौशल्यान ढोळा लागे। ये वाते आपणेन शिकेर गरज छ महाराज, आपणेन कोई कोनी केळो। दीदी गोदडी नाक्या आजूचे तीन झोपू द्या हिला, झोपू द्या। झोपा, झोपा, झोपा। हानो वेरो छ, कारण जागेर वेळ छ, जागेर। अर्जुन चलो जारो वनेम, कुणसे वनेम गे तो भेना। काई ओ वनेर नाम रे ना, उगवाय थो कुणसे दन। बोल, बोल। अर्जुन कीधो छा विचार, विचार। जरा उचलन बोल दो भजन रे, भजन। हो, जना अर्जुन जावळो सोवडी, अन जेन नकुल कजगो महाराज ऊ सुद्धा जावळो, पण स्वर्ण कमळ लाळोच कते ती। हावनी। कुणसे पर्वते परती वन ठिकाण जावच नी, अब आपण कती आये? आपण आये घरती। घर कती आये? घर आये ओडी मारा बापेन मला तो कती आये जगो। बापे कन कती आये? बापे कन वर बापे कन ती। हानु को काई? हानुच महाराज। पण वर बापे कन कती आये? पर वरे पर डोकरा तो हमारो। पण वरे परती कती आये? मन तरी काई मला मात्र। अरे हू चाल रो तो नी आबे ताणी बच जेव्हा होते शून्यकार विषय कत वेतो जन काहीच छेनी। हा। वो तम मुद्दो केतो की राम नाम तयार, राम नाम सेरे आंग लीदो कोण? हा। 12 महिना चान्स, 12 महिना जी। राम नाम तयार कत वियो, कुण लीदो, कथेती आयो? हाऊ। म आटकरन कोनी केरो, मार पॉइंट छी, म भांडू नी। भांडूच नी। अन म मारू नी केनी, फक्त झड पूजू। झडपणो वेगळो। मारणो वेगळो। मारणो वेगळो। हनुमानेर अन रावणेर लागी शरत। लागी शरत। हनुमान के लागो, तू एक बुकी के लागो, मन मारेरो। हाव। म एक बुकी के लागो, तोन मारेरो। तोन मारेरो। दोईर बुकीर शरत। लागी। लागी महाराज। हा। जन रावण के लागो, हनुमानेन मार नी के लागो तू। मारा। जन हनुमान के लागो, कोनी के लागो। हा। अंगाडी तू मार के लागो। बरोबर। जना का हानू छेई केलागो, येन एक कारण छ केलागो। काई? हा। म जर बुक्की मारो तो तू बचसच कोनी, बचसच। कोनी। करतानी आंगाडी तू मारल, तू। कारण भजन काई क्यो? अर्जुन जाळो छ, पण मारो विषय छ की आता तीन वस्तु लागेवाळी आज कोनी, पंडू राजान तीन वस्तु लागेवाळी हेती हो, अन तीन वस्तु जाहीर छ। पछ अर्जुन लायवाळो छ, म गंगा लादीनो, गंगा आता आवगी, पछ अर्जुन लायवाळो छ, कु लायवाळो छ, काई ल्याळो छ, हाई विषय आता रेगो। ओर नंतर स्वर्ण कमळ, ओरे नंतर दुसरे राउंडेर माई स्वर्ण कमळ कतेती लाये, कत छ, कुणसे पर्वतेप छ, हाऊ विषय विय। पण एर माई जेन याडीन बाप कच महाराज घरेर माई, निस्ता खादो काई बा, खादो काई याडी केती सेवा वेनी। वेनी। जे बेटा आज बी याडीन अन बापेन पंक्तेन लेन खराव छ, ओर जको खेळ, ओर सेवा छ, नी तो हानू वेरोज कती बेती हमारा ती एक जोईये महाराज, डोकरा एके सामू, डोकरी एके सामू, दोई दिवडी दी। दी छोराम दी रहो। हानू वनवास मत करजो, करण काई कछ। हा। करण भजन काई कछ। लागो। याडी याडी कछ सारी लोके। आहा। ओरे माई भुलागो छ बाप। बोलो। याडी याडी कछ सारी लोके। याडी याडी कछ सारी लोके। ए याडी करत कासी धोरी। बाप पूछावच खांडेरी। बेटा सारू मरगो छ बाप। याडी याडी कछ सारी लोके। हो, याडी याडी कछ सारी लोक, ओरे माई भुलागोच बाप। बापेन वळखी जाय बापेन। जेन बाप कळगो। हाव। याडी कतरीच? तीन। याडी तीन। एक धरती माता। हाव। एक गौ माता। गौ माता। आणि एक जन्म देवाळ माता। वा। याडी तीन छ तो पिता कतराच? पिता बी। बाप। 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 पण ऊ बापेन वळखेर छ, करण भजन काई कछ। काई के लागो? याडी याडी कछ सारी लोके। याडी याडी कछ सारी लोके। ए राम जारो तो वनवासे नाव। राजा दशरथ पडो धरणीन। बेटा सारू मरगो छ बाप। याडी याडी कछ सारी लोके। तीच कडवा रेगे छ, पूर्ण भजन यूट्यूब जे रेगे पूर्ण करना केदो। तम सांभळ बी मेले हेणो भजन तो ओर बद्दल काई हरकत छेनी। पण आ भजन काई छेनी, आब प्रत्येक भजन आप मान के खिसे मध्ये वेगे, आब काई घणं मजार गरज छेनी। मोबाईल उगाडे की भजन, मोबाईल उगाडे की भजन, अन भाटा वलताय की महाराज, भाटा वलताय की महाराज। बस। बस। विचू कमी छे, महाराज कमी छे। आज भजन बोले तो सवार सांभळ दे महाराज। हा। एक जागा मन केरे। हा। राजू महाराज। मार दी कडवा रेगे जको के दे मन काई कछ। चाले तू। बापेर किंमत काई छ, बाप काई कीदो? हा। ए किसना जलमो तो बंदी शाळे मा। हा। रातेरे रे 12 वाजना। ले जातानी सोडो गोकुळे। याडी याडी कछ सारी लोके। बापेर महत्व केरे छा, जेवेळेन कृष्ण भगवान बंदीशाळेर माई जन्मेन आयो, रातेर 12 वाजरे, जना प्रत्यक्ष भगवान प्रगट वेगो न प्रगट वेताणी केलागो, मन आत रखाडो मत, मन ले जाताणी गोकुळेर माई छोडो। जना बाप ओ टाइमेन विचार किदो कोनी महाराज, रात्र पाणी पडरो, विजे खवरी, पाटीर माई घाल लिदो, अन वो मत गोकुळेर माई ले जाताणी छोडो। अतराज कोनी, याडी घरेरो छेरो कैलाश। बाप घरेरो पाया मजबूत। पायार भरोसे बा घर खेला। याडी, याडी केतो सारी लोक। जय सेवालाल, जय।